भैया जी। बस जी, एदे धार करत हों टमाटर काटे ला। भैया, लइका, डोकरी, छेरी, मेरी सब बने बने? अब ते ना ज्यादा घी भी मत लगा। काय काम हे तेला बता। 1000-2000 एडवांस दे देबे कहत रहूं भैया। आधा गुटखा मांगथों तेला नहीं देवस निपोर के। आधा का पूरा घुसेड़ दूं उधारी मांगे ला। चल। कैसे पगला? आइटम, आइटम कैसे है? छोड़ यार, आइटम, आइटम ला भी कैसे के सारे दिन आते हैं, हमर घर दादा रायपुर गया है दवाई वही लाने बर। तोर का हाल है, तेला बता। क्या भैया पूछूं मैं? हाँ। धान पान बोई का थे, हमर बाबू, हमर दादा मन है, अमीर रिहिसे, ते एक आध जगह लुकाय होही, बीजा, बीजा, तेकर ला पूछूं भैया ला। चल, मैं जात हूँ जी। हाँ, चल। ए, साले केरा कोलेड़ा निकल गे हे। इतना गर्मी देखे, पानी वानी घलो नहीं दे हे। यहू कैसे कहथे भाई, पानी वानी दे, कहे लागे। केरा साले घलो लुड़ुंग लुड़ुंग करत हे, पानी वानी ठिकाना नहीं है। भैया, कहाँ हो? हाँ जी, एती आगा, ई डहान होए दे, बारी डहान, केरा पेड़। भैया का, कहाँ हो? केरा पेड़ ला देखा। ये तो रोज भुला देथे भैया। तो कैसे करबे, बने पानी वानी देकर ना का, देख ना यहाँ दे, देख, कैसे हो गया पूरा लुड़ुंग लुड़ुंग हारत हे, केरा पेड़ के पूरा ठिकाना नहीं है भाई, पानी वानी दे बर। ये बोर बंद हो गई ना भैया। ऐसे का, त का बर आ तेला बता दी मोला। ए, खेती किसान वाला धान वान बोई चलत हे। हाँ, दिन बादर तो आगे हे। बाबू वाला मन ह कोनो में हाइब्रिड के का ही तेला बता दे बीजा। हाँ, बीजा तो एक ठन बबा के खोली नहीं रहिसे बे। हाँ। उही में बैग रहिसे बे बबा के। उही में लुकाय उकाय होही ते जा देखबे ते, हाँ। हाँ। ठीक है, मैं हाँ, ती देखत हूँ, साफ सफाई करत हूँ दे कर मन के। ले ठीक है ते जा। चल भैया, मैं जात हूँ। हाँ। देख के आ। चल देखथों साले ला बाबू, बाबू, बाबू मन के कुरिया लगथे। तुम्हारे साले के, चल देखन दे मोला। अरे साले नहीं। ए, हमर बबा के चुंदी है भैया। बम्बई वाले टूरी मन हमर बबा ल देख के हे करे, 1 लाख के लिए हमर बबा है। साले बिजू जतनी दिखत हे, चल भाई ये। 1 घंटा हो गे गा, खोजे घलो नहीं आहू टूरा। मिलिस गा? या, कैसे, कैसे फेंक फेंक रे? बने देख, मिलही उही डहान होही। हाँ। कैसे फेंक रे छोटे, आदमी नहीं दिखत तोला? नहीं भैया, नहीं भैया, नहीं। या, छोटे भैया, घर में आवो का गो? ये कहाँ रे? और कहीं खजाना के नक्शा। वाह, मजा आ गया रे, आज तो मोर किस्मत बढ़िया है। पर भांचा नहीं दिखत, भांचा कहाँ है? भांचा! ए भांचा! चल, जाना तो मोर अड्डा में, जा तो मोर अड्डा में बैठ तो। ले से जाहूँ, कर बोरिंग है, बोरिंग ले से कूदहूँ, तेकर डोकरी के सेफ्टी के, डोकरी के सेफ्टी के लिए नीचे जाहूँ। त बीच में हावे खजाना, वाह जबरदस्त खजाना मिलिस रे। तो मैं खजाना खोजे जाते, मोला नहीं बताए, जा तो साले वही मिली आधा। हाँ। कहाँ जात हस मामा, मोर भुला गे। बीच में खोजत रहो रे पगला। चल, देख तो का है तेला। खजाना के नक्शा है, खजाना के। डोकरी के सेफ्टी के ना। हाँ। एक पड़ जाबे ना, हाँ। तो ओकर बीच में हावे। तो कुदारी उदारी जाए, डर लागे का? नहीं लागे चे। चल ते, देखे जाए ऊपर। कइसे रे बेटा हो, खजाना के नक्शा ला जान डरे हो, लेकिन तुमन ला सबसे पहिली एक ठन देत हों चीज, तेला पहिने ला पड़ही। लेव पहिनो। काकर आवाज आत भैया? मामा, नहीं जानो मैं हा। महूँ तो नहीं जानो, वो काकर हे? जानो मैं हा। ए निपोर के हो। जल्दी पहिन मामा, काकर जल्दी पहिन। ले भांचा पहिने तो लागथे। पहिन डरे, कुछ नहीं होइस। देखा भैया। अब पहिन डरे त पाँव कोन परही बे? चलो पाँव परो। अब पाँव पर डरे हो ना, अब तुमन नक्शा ला पढ़ डरे हो। हाँ। अब जैसे नक्शा के हिसाब से हे बेटा, वैसे आओ, तुमन ला आएच ला पड़ही। चल मामा। अच्छा, अच्छा, खजाना के नक्शा। मामा, मामा, खजाना के नक्शा। मामा, मामा, खजाना के नक्शा। मामा। Enemy spotted. अच्छा, वही जाथे, जानथे। यही जावत हे, जावत हे। तो ये है मामा। चल, चल भांचा, हमन निकलथन। तुमन हा आधा बीच में पहुंच गए हो बेटा, मामा भांचा हो। हाँ। अब तुमन ला एक ठन पर्दा दिखत होही। तो पर्दा फूट गया है का? फूट गया है। हाँ, फूटे हे ना, हाँ। तो ओमे तुमन ला वही कर जाना है, फिर ओकर से वो पार कूदना है। हाँ। तुमन खड़े कर का देखत हो? चलो कूदो। बेटा, तुमन आ गए हो मोर बाई डोकरी के प्राइवेट रूम में, जहाँ बहुत ही सुगंधित सेंट छिते हे। जल्दी निकलो, नहीं ते तुमन बेहोश खा गिर जाओ। पतला गली से निकलो जल्दी, जल्दी निकलो, जल्दी, जल्दी, जल्दी। जो तुंहर मन पास दोनों कर मामा भांचा कर नहीं है। एक ठन सवाल पूछत हों, बताहू। हाँ। 1 किलो चाउर में के ठन दाना रथे? ओमे खस खस ले रथे गा। ये दे, बोले हों ना, तुंहर मन कर दिमाग ही नहीं है। दू ठन बताओ ना यार, तुमन दोनों के दोनों मामा भांचा खस खस ले कैसे रही, बने बताओ। अगा, वो तो खस खस ले रथे गा। ओमा गिनती तको नहीं रहा। अब तुमन मामा भांचा ना एकदम गधा छो। तुमन जाओ जाम पेड़ कर जो हरा हरा पत्ता है ना बेटा, हाँ। ओला खाहू तब तुंहर मन कर दिमाग। सुनत हो तुम, नहीं सुनत हो? सुनत हन गा, सुनत हन। अब तुमन हा सीधा देखो, जाम पेड़ दिखत होही। हाँ, दिखत। हरा पत्ता लगे हे। हाँ, हाँ। पहली तीर में चल देव ना। हाँ। अब सबसे पहली पाँव परो। अब एक एक ठो पत्ता तोड़ो दोनों के दोनों। अब जल्दी खाओ चबा के। अब तुंहर मन पास आगे बेटा दिमाग। ए, तालू बर कचरा, भांचा। हाँ मामा। अब तुंहर मन पास आगे मामा भांचा दिमाग। हाँ। चलो ये बताओ, एक दर्जन अंडा में के ठा रथे? 12 ठा। ये आगे ना दिमाग। हाँ। मजा आगे मामा। दिमाग आगे भांचा। उत्तर दिशा जाना है। हाँ। अब तुमन सीधा देखो, एक ठन पेड़ दिखत होही। हाँ, दिखत हे। जोमे बहुत ही एकदम खूबसूरत फूल है, सुगंध वाला। अरे कहाँ तुमन जाओ जल्दी। ए, तुमन ला नाचे के धुन सामने उत्तर दिशा में भेजे हों। चलो जल्दी जाओ, तब मिलही तुमन ला खजाना। रुक जाओ यहीं में। जो पेड़ दिखत हे ना, तुमन पेड़ कर पहुंच गए हो ना, तब पेड़ ला चूमो अउ दो बार घूमो। फिर पेड़ के आत्मा जग जाही, फिर वो तुमन ला लेगही कहाँ पास है खजाना। जल्दी करो बड़े बाबू, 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 जल्दी। मामा जल्दी करो, मामा जल्दी करो, मामा जल्दी करो। तो मामा भांचा, सूरज डूबे से पहली तुमन ला खजाना के पास पहुंचना है। अगर नहीं पहुंच सकहू त कांदा ल धर डालहू। त सबसे पहली मैं तुमन ला एक ठन जादुई चीज देत हूँ, ओला धरो। अब तुमन हा जैसे जैसे नक्शा में दिखाए है वैसे वैसे जाओ। हाँ। फिर मिल जाही तुमन ला खजाना। जल्दी जाओ, नहीं ते कांदा ल धर डालहूँ तुमन। भांचा, मोला कांदा नहीं देना है, खजाना खाना है। चलो। चल। हाँ? तो जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो पसंद आथे त लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। अब बाकी त हमर मामा बोलही जी, ले मामा बोल तो कुछ। तो वीडियो पसंद आइस तो लाइक और सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। हाँ, तो हमर मामा के बात ला बिल्कुल ध्यान में रखो संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया।